जय जगन्नाथ सांग माने चलतु देखा आज आम बाड़ी नुआ काकुड़ी गचर काकुड़ी तोड़ा हम देखु काकुड़ी गलानी देखु फूल फुटी देखु केते फूल फुटी आज फास्ट तोड़ा हो फूल फुटी कषि आसीगला। आ गोटे अन्न छोट छोट थाऊ आ दी दिन जाओ बढ़ी छोट कषि अच्छी सब फूल कषि आसुची सब फूल कषि पानी देके खरा पानी से कादो गुड़ा लगी तो प्रथम काकुड़ी 4टा बाहला ठाकुर पाखरे भोग हबो।